बनु हाशिम जो घर सारे घरने में शान वारो आ उन्हीं घर में आयो रबी मुहम्मद मानवारो आ उन्हीं घर में आयो रबी चयो जिब्रील जग जाच में डिठ में चौ तरफ चौधारी डिठ में चौ तरफ न एड़ो घर न घर वारा न एड़ो घर ही घर कुरान वारो आ घर